छोड़ के गईलू हो तहिया से पियता अवई है ये सहारा बाकी हम जियता जहिया से छोड़ के गईलू हो तहिया से पियतानी अबई है ये को सहारा बाज तरा से जिया चल जाइबे ए जा अरे बोलो ना हमारा शादी तय होता है आदमी से ना रे जानवर से लमहर होई ए जा बोला हमारा शादी तय होता है हाँ ऐसे हम रउआ से बात ना कर सकेनी काहे और ना मिले आए ते ना जाइबे ते ना आए ते ना जाइबे हम अब दारू पियो हाँ महुए मीठे बा अरे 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 बा ऐसे टांग उठे गर गर बोको से हारी खाना मेरे से ले बरो ज्यादा फूली तो दले बरो हां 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 तो जाइबे जाइबे हाँ जाइबे मजबूरी सासो जाइबे हाँ हम जाए ए गाना बंद करा तो जाइबे तो हम हो जाएंगे हाँ हम हो चाहिए हाँ तोरा के लेके जाए हमार मजबूरी बा तो हमरा जरूरी बा काठी के लड़का कहल का कि जहिया हाँ ये जा जाइबे आ गए ला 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 ब्यास तो पगलाई लो ला ब्यास पगला गए अरे हमके पिया का बना दे बारू हमके पिया का बना दे अरे है ब्याजी अरे हल्का मारो लेकिन लालका मारो हाँ अरे पिए के याद धना देल पिए के याद धना देल तेरा गम भाई आई लव यू अरे हम तोरा से रोज प्यार करब रोज सुबह शाम लगातार प्यार कर 3 टाइम प्यार एगो और बा प्यार करे वाला पैसा
अभी इसको चिखना बनाऊंगा। तने ओकर पहरा वाला तोहरा पहरा पढ़ी पहरा पहरा पर तो पहरा पर 20 का 20 हाँ 20 दूनी 16 ए 4 गो माइनस से करते ही अब फैन से पर 20 का 20 हाँ 20 दूनी 13 ए दे मन बेरे पढ़बे कि हम पढ़ी अरे गलती बोल दी देख पहरा होला 20 ले क्या कहता है ए का बोल रे पहरा होला 20 का 20 अब 20 दूनी 33 ए भाई के तो हमरा से बड़का पिए कर बनी नहीं ले क्या कहता का कि घर भर के छतुआ भइली हम परिवार घर भर के छतुआ भइली हम परिवार घर भर के छतुआ भइली हम परिवार भैया हो भैया हो अरे बाप रे आय पैसा हो ये गोपाल जी पुरस्कार दिल बनी चाचा के प्रणाम करब चलो हार्दिक हार्दिक अभिनंदन बा चौपार मारो पी के केहू न लौकत बाटे अपन संसार में केहू न लौकत बाटे केहू न लौकत बाटे अपन संसार में केहू न लौकत बाटे अपन संसार में दर दर के ठोकर अरखिया में मारो हेलो हेलो हाउ आर यू कौन है व्हाट आर डूइंग वेयर आर यू फ्रॉम आई वांट टू मैरी कहां रह रहे लौकावे कहीं नहीं दे रहे तनी बंगाली बोल बंगाली बंगाली আমি তোমার বাড়ি সকাল বেলা যাব রে আচ্ছা আর ভালো জিনিস দেখা হবে আমি খুব दर दर के ठोकर किया हेलो भाई गुड मॉर्निंग ओए देखो अभी देखो पगला है देखो पिए के आदत आजा दे त्रिलोकी राय जी हमारा के लाखों लाखों रुपया दिले बने बार बार पर लगी बा साहब कहवा में गइला भैया अरे भैया रे कहवले जावा बाप रे बाप अरे बाप रे बाप दादा हो कहाँ गइला हो हो की चल बस लगा ये दादा हो के चाहो ले गए गल के सुन जो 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 हट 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 हमारा दूर से हट आइल बकार आइल बका हमने को तो नहीं होता सलामी जय हिंद जय भारत सर हाँ तब 15 अगस्त आ गइल बा
जय हिंद जय भारत जलेबी दीजिए। क्या कॉल के सुनो कि भोला के तला से बैलो नवाती भोला के तला से बैलो नवाती केहू पियो कर कहे केहू शराबी केहू पियो कर कहे केहू शराबी केहू पियो कर केहू शराबी तोरे चलते हमारा के चिड़ै भैया पिटलन। तोर बात ना मनी बाघ भैया मरलन। हमर जोरी के दोस्त भाई अखिलेश भाई हमरा के हाथ छोड़ देल। आ जय गुरुदेव हुआ दिनेश भाई हमरा से झगड़ा कैले के एकर साथ छोड़ दो। हराजी के भी बैजू ककवा भी हमारा पर चप्पल चला दे। हां आ जय गुरुदेव हुआ त्रिलोकी माझी जी फिर हमारे को रुपए देले बनी। त्रिलोकी माझी के बार-बार प्रणाम बा। दोबारा पुश कर दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। कि बैजू के दूता से मिलवा दिल बारू बैजू के दूता से मिलवा हरियर काटी लोग को अरे प्रिय अरे धरा देन अरे प्रिय कौन बोले है कि राम नाम संत अभी मैं जिंदा हूँ? कौन मैं तुमको सबको मार के हम अपने जिंदा हो जाए। कि हम सब के हम लेके जाए। राजा रामचंद्र भगवान की अरे